कोई इक दस्सी ओड़ै जिदी ओह् नेईं सुनदा, हर इक दी सुनदा ओह्, पर उस भाव दी अपने अंदर प्रगट करो। कुतै सालै च इक बारी सप्ताह सुन लेआ, फिर पूरा जीवन दिक्खो, जोत लाना खाली इन्ना हारा जोत रक्खी दी ऐ, इन्ना हारा रूं रक्खे दा ऐ, इन्ना हारा धूफ रक्खे दा ऐ, फटोफट लाइयै ते 2 मिंट टन टन करियै ते ओह् भक्ति निं ऐ, ओह् निं। उत्थै बैठना पौना, उत्थै चुट्टियां लानी पौनियां। ओह्दे नांऽ दियां, ओह्दे नांऽ दियां। ओह्दे बाद च फिर ओह् भगवत प्राप्ति ऐ जेह्ड़ी, ओह् होनी। जय जय श्री राधे श्याम नाथ तुम जानो मन की पीड़, नाथ तुम जानो मन की पीड़। जाने कौन छुपा अंतर में रहा निरंतर चीर। नाथ तुम जानो मन की पीड़, नाथ तुम जानो मन की पीड़। बरखा नेईं आई ऐ, बरखा नेईं आई ऐ। जे आन फिर दिक्खी लैगी, आन फिर दिक्खी लैगी। इन्ने चिर आओ, इक संग, चिर आओ, इक संग कीर्तन करने। तेज बरा दी बरखा, तेज बरा दी बरखा। जय जय श्री राधे श्याम। तुस संकीर्तन करो नीचे। नाथ तुम जानो मन की पीड़, नाथ तुम जानो मन की पीड़। सारे बोलो, नाथ तुम जानो मन की पीड़, नाथ तुम जानो मन की पीड़। हे नाथ, दीनानाथ, मेरे नाथ, मेरे नाथ। नाथ तुम जानो मन की पीड़, नाथ तुम, जोर से कहिए, मन की पीड़। नाथ तुम जानो मन की पीड़, नाथ तुम जानो मन की पीड़। जाने कौन छुपा अंतर में रहा निरंतर चीर। जाने कौन छुपा अंतर में रहा निरंतर चीर। नाथ तुम जानो मन की पीड़, नाथ। तुंदी आवाज नहीं आ रही। जोर से कहिए। नाथ तुम जानो मन की, नाथ तुम, नाथ तुम, नाथ तुम जानो। हून साढ़े मना दी पीड़ केह् ऐ कि बरखा निं बरदी, बरखा निं बरदी। ते जेह्ड़े अग्गें पिच्छें न, उं'दे मना दी पीड़ केह् ऐ कि भगवान बरखा ब'रै, क्योंकि कनकै दी जरूरत ऐ। कोई इक दिन कल आखा दा हा ना, आखा दा, "बरखा की बरनी ऐ?" इक दिन तुसें निं बरन दिंदे बरखा। जिसलै बरखा बरने आंदी ते कुतै ते कुतै सप्ताह चला दा होंदा, केईं सप्ताह चला दे होंदे। हून सप्ताह आह्ले आखदे नेईं बरै, ते जेह्ड़े बाकी आह्ले ओह् आखदे बरै। पर साढ़ा जग संपूर्ण होआ दा, क्योंकि यज्ञ दे बिच अगर बरखा बरी जा, तो शास्त्र आखदे, भागवत आखदी कि तुं'दा यज्ञ संपूर्ण होंदा। और जरूरत बी ऐ भाई, ते ना गै अस उ'नेंगी रोकी सकने आं, ते ना गै साढ़े हत्थ च रोकी सकदे न। जो उं'दी मर्जी ऐ, बस ओह् इ'यां खुश रौह्न बस। अगर उं'दी मर्जी ऐ कि बरखा बरानी ऐ ते बड़ी जोरा दी बराओ, कोई फर्क निं ऐ। ते जे नेईं मर्जी ऐ ते नेईं बराओ, ओह् उं'दी मर्जी ऐ, है ना? उं'दे अग्गें कोई जोर निं ऐ, कोई जोर निं ऐ। मेरे जे लक्खां पुकारदे उसी, ओह् अपनी मर्जी दा आपूं मालिक ऐ, कुसै दी निं सुनदा ओह्। जे अस आखगे ना, "नेईं बराओ, नेईं बराओ", ते केह् पता ऐ, ऐन सुट्टी ओड़े। रोकी सकदे ओ, मनाई सकदे ओ उसी कि'यां? बस इ'यां अर्जां करी करियै, हत्थ जोड़ी जोड़ियै, बस इ'यां मनाई सकदे ओ, जोरा कन्नै नेईं, जोरा कन्नै नेईं मनदी ओह्। पिच्छें कोई सना दा हा, में आखेआ कि कोई शास्त्री दी कथा बैठी दी ही ते सप्ताह चला दा हा ते असें आखेआ, "महाराज, बरखा दस्सी दी ऐ, केह् करचै, बरखा बरी जानी।" आखेआ, "अच्छा, एह्दी इन्नी जरूरत ऐ कि बरी जा?" मी पुच्छेआ, "फिर बरी?" आखेआ, "बरी, उत्थै एड्डे एड्डे ऐन पेई, एड्डी एड्डी ऐन पेई उत्थै।" रोकी सकदे ओ, मनाई सकदे ओ उसी, सिर्फ प्यार कन्नै, होर कोई साधन निं ऐ, कोई साधन निं ऐ। साढ़े पर कोई दुख आ दा ऐ, तकलीफ आ दी ऐ, में इस व्यास मंच पर आखना, तुं'दी हर इक गल्ल ओह् इ'यां सुनदे न, बड़ी अलग होई, हर इक गल्ल। पर बस जि'यां रुट्टी च लून चाहिदा, मर्चां चाहिदियां, तड़का चाहिदा, फिर रुट्टी दा स्वाद आंदा है ना, इ'यां गै जेह्ड़ी तुं'दी बाणी ऐ ना, ओह्दे च ओह् बिरहा चाहिदी, ओह् विराग चाहिदा, विराग चाहिदा। फिर तुं'दी हर इक गल्ल ओह् पक्का सुनदी, पक्का। ओह् बड़े दयावान न, बड़े दयावान न। अरदास, अरदास बिच बड़ी ताकत होंदी। जिसलै भगवान दे सामनै तुस खड़ोइयै अरदास करदे ओ नी, अरदास, भगवान दे चरणें च बैठियै अरदास करदे ओ, साढ़ी अरदास होई गै निं पांदी, क्योंकि अस करने गै सिर्फ जोत लान्ने आं, धूफ धखाने आं, ओह्दे बाद च कम्म खत्म ऐ। जिसलै तुस भगवान दे नां च अद्धा घैंटा, घैंटा बैठदे ओ ना, फिर इक समें आंदा, पैह्लें तुस राम जपदे ओ, फिर इक समें आंदा जिसलै राम तुसें जपदा, जिसलै राम तुसें जपदा। इस करियै इक्को तरीका ऐ ओह्दे अग्गें बचने दा कि राम जपो। बस। मैं आपको चर्चा सुना रहा था, बरा दी ऐ, रुकी गेई? बरा दी? अच्छा, ठीक है। ये कुद्धर गए ना भाई? सोनू ते मोनू। इ'नें बुलाओ ना। लाइव बड़े जने जुड़े दे हे अज्ज बी। किन्ने जने कथा सुना दे बेचारे। पंडित जी, भेजो इ'नेंगी। छंड ते मुंड दी। तुस ध्यान अग्गें रक्खो। साढ़ा चैनल ऐ रिशपाल शास्त्री नंदपुर। जुड़े दे ओ? दिखदे ओ ना? मुंडी लाई ओड़ा करो। हां, इस चैनल गी पक्का दिक्खेओ और ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ। एह्दे बाद च बी कथा 28 तरीक, 29 तरीक बैठनी ऐ ते 4 तरीक समाप्ति ऐ तरोड़। 5 तरीक बैठनी पिंडी ते 11 गी समाप्ति ऐ। 12 तरीक बैठनी ऐ सथेई ते 18 गी समाप्ति ऐ। लगातार अग्गें कथा ने, तुसीं लाइव दिखदे र'वेओ, घर बैठे दे बी दिक्खी सकदे ओ तुस सारे जने, ते कथा कन्नै जुड़ी र'वेओ सारे जने। आओ, चर्चा को आगे बढ़ाएं। फिर भगवान ने, नारद जी ने पैह्लें ते पैदा कीते कि शनकादिक ऋषि, उ'नें गल्ल निं मन्नी, ओह् 5-5 साल दे रेह्। फिर दूआ पैदा कीता कुसी? भगवान शिव जी। जिसलै भगवान शिव जी पैदा कीता, भगवान शिव जी पैदा होए, ब्रह्मा जी ने आदेश दित्ता कि इ'यां करो कि हे भगवान शिव, हे भोलेनाथ, तुस तप करियै ते जीवें दी रचना करो। जिसलै आखेआ तप करियै जीवें दी रचना करो, ते भगवान ने केह् कीता? भूत प्रेत पैदा करन लगी पे। जिसलै भूत प्रेत पैदा करन लगी पे ते ब्रह्मा जी परेशान होई गे। ब्रह्मा जी ने आखेआ, "रुकी जाओ, क्योंकि भूतें प्रेतें दी सारी सृष्टि होई जानी।" हून जिसलै ब्रह्मा जी रुकी गे, शिव जी भगवान दी रोकी ओड़ेआ। हून ब्रह्मा जी परेशान होई गे, "में केह् करां?" इ'यां करदे, करदे, करदे उस कमल दे फुल्ला पर ब्रह्मा जी ने 14 लोक पैदा करी ओड़े। 14 लोक। जिसलै 14 लोक पैदा कीते, ओह् कमल दा फुल्ल थोह्ड़ा जेहा डोलन लगी पेआ। जिसलै डोलन लगी पेआ, हून ब्रह्मा जी ने भगवान अग्गें प्रार्थना कीती कि हे भगवान, इ'यां करो कि मां पृथ्वी आनो, जेह्ड़ी रसनातल च गेदी ऐ, जिस मां पृथ्वी पर तुस बैठे दे ओ, कि'यां आई? ध्यान करियै सुनियो। जेह्ड़ी मां पृथ्वी रसनातल च गेदी ऐ, उसी आनो। अजें विचार कीता ते ब्रह्मा जी निश आई। जि'यां गै निश आई, इक छोटा जेहा दाना उस फुल्ला दे उप्पर डिग्गेआ। जि'यां गै फुल्ला दे उप्पर डिग्गेआ, उत्थूं गै भगवान दा प्रागट्य होआ, भगवान दा अवतार होआ। केह्ड़ा अवतार होआ? बोलिए बराह अवतार की जय। बराह अवतार होआ, सारा शरीर बंदे दा, ते जेह्ड़ा मूंह, ओह् कैह्दा? सूअर दा। हून भगवान दी, हां, भगवान दी केह् जरूरत पेई सूरा दा मूंह लाने दी? केह् जरूरत पेई सूरा दा मूंह लाने दी? भगवान ते चांह्दे इ'यां बी I सकदे हे। सारा शरीर बंदे दा हा ते मूंह सूरा दा हा। क्यों? रसनातल च जेह्ड़ी मां पृथ्वी हिरणाक्ष ने लेते दा हा ना, सनांदी, ओह्दे आलै दुआलै मल मूत्र दी परत चढ़ाई दी ही उ'नें, गंद दी परत चढ़ाई दी ही, मास दी परत चढ़ाई दी ही, ताकि देवी देवते गंदी जगह आंदी निं हैन। ते इत्थै कोई आ निं, ते में कुतै बाहर होवां ते मां धरती चुक्की निं लेई जानी। पर भगवान देवी देवतें कोला बड़ी परे न। देवी देवते मनोंदे सुच्चमता कन्नै। दिक्खो, जेह्ड़ी देवतें दी क्रिया ना, देवते भाव कन्नै ही। देवतें दी क्रिया जेह्ड़ी, ओह् नियम ऐ। जे देवते दा नियम ऐ जेह्ड़ा, उसी पक्का करना ऐ। देवते दा नियम निं छड्डना। देवते नियम कन्नै मनोंदे, पर भगवान नियम कन्नै निं मनोंदे, भगवान भाव कन्नै मनोंदे। अस केह् करने आं? अस उल्ट करने आं। अस देवतें गी नियम कन्नै, प्यार कन्नै मनाने होन्ने आं, पर देवते प्यार कन्नै निं। जो देवतें गी चाहिदा ऐ, उ'नेंगी देना ही देना ऐ। जो उं'दी क्रिया दस्सी दी ऐ, जो तुसें ब्याह् करने दी, जागतै दे ब्याह् दे बाद च पैह्ले जो तुं'दे नियम आंदे न, उत्थै भाव निं, उत्थै पूरी क्रिया ऐ। पर जिसलै गल्ल भगवान दी आई जा ना, फिर भाव, फिर भाव। उ'नें डरदे मल मूत्र दी, गंद दी, मास दी परत चढ़ाई दी ही कि कोई इत्थै आ निं, ते भगवान ने सूअर दा मूंह लाया ते ओह्दे कन्नै युद्ध होआ, ओह्दा वध कीता। वध करियै ते अपने मूंहा दे उप्पर पृथ्वी माता गी चुक्कियै ते उप्पर आंदा। देवी देवते फुल्ल बरसाए, ढोल नगाड़े बज्जे। हून ब्रह्मा जी गी भगवान ने आदेश दित्ता कि हे ब्रह्मा जी, इस पृथ्वी उप्पर इक स्त्री ते इक पुरुष बनाओ, स्त्री ते पुरुष। तुस केह् करा दे ओ? तुस सिर्फ बंदे, बंदे, बंदे पैदा करा दे ओ। बंदे नेईं, इक स्त्री और इक पुरुष पैदा करो। बंधुओ, फिर ब्रह्मा जी ने पैदा कीता कौन? स्वयंभू मनु ते देवी शतरूपा। अस उंदियां संतानां। सब तों पैह्लें इस धरती पर कौन आए हे? जिंदियां अस संतानां आं। एह् जात पात, ऊंच नीच, एह् सब बाद च आए। जिस भागवत को मैं मानता हूं, जिन भगवान को मैं मानता हूं, वहां कभी जात पात नहीं थी। अगर जात पात होंदी ते शबरी दे जूठे पैर खंदे हे। अज्ज साढ़ा धर्म टुट्टा दा ऐ, अज्ज टिक्का टिप्पणी होआ दी ऐ। केईं आखदे, "यार, तुं'दे धर्म च जात पात बड़ी ऐ।" नेईं भाई, में जिस भगवान दी मन्नना, ओह् ते शबरी दे मूंहां जूठे पैर खंदा ही, ओह् भाव दिखदा ही। ओह् ते विदुर दे केले दे छिलके खंदा ही, ओह् भाव दिखदा ही। ओह् ते ग्वालें दी, में ते इत्थूं तकर पढ़े दा ऐ, इत्थूं तकर पढ़े दा ऐ कि जिसलै भगवान गोकुल च गाइयां चरांदे हे नी, भगवान दा इक सखा हा, श्याम सखा। सारे जने अपने अपने घरा रुट्टी आंदी, फल आंदा, मक्खन आंदा, घ्यो आंदा, ताजा फल आंदे, ते श्याम सखा ने बेही कढ़ी आंदी। तो भागवत जी कहती है, श्याम सखा गी शर्म आई कि में बेही कढ़ी भगवान दी कि'यां देगा इत्थै, क्योंकि जेह्ड़ा बी अपना अपना बाक्स खोला दा, कुतै ठंडा। ठंडा मक्खन निकला दा, कुतै लस्सी, कुसै चा मिश्री, कुसै चा बदाम काजू, कुसै चा फल। हून श्याम सखा गी लग्गा कि एह् कढ़ी कौन पीग, एह् कौन पीग? ते बंधुओ, श्याम सखा धीरे से उठे, इक बूह्टे दे पिच्छे छप्पी गे। अब भगवान ने खाते खाते पूछा, "अरे, श्याम सखा कहाँ है?" किसी ने कहा, "वो शर्म के मारे छुपा है।" भगवान दौड़ कर गए, सनांदे, श्याम सखा ने सारी कढ़ी पी ओड़ी दी ही, इक घुट्ट रेही दा हा लास्ट मूंहा च। इक घुट्ट लास्ट मूंहा च हा, भगवान ने इत्थूं फड़ेआ, उसी दबाया। जिसलै दबाया, ओह् कढ़ी बाहर डिग्गी। जिसलै बाहर डिग्गी नी, ओह्दे बुल्ले पर लग्गी, ओह् साफ कीती, भगवान ने ओह् चुक्की, ओह् चुक्की। फिर आप विचार कीजिए कि भगवान कैसे मानते होंगे। मैं जिस भगवान को मानता हूं, वो ऊंच नीच जात पात से बड़ी परे हैं बंधुओ, वो बड़ी परा न, वो बड़ी परा न। इसलिए भैया, हमारे धर्म में ऐसा नहीं है। कुछ लोग हैं, कुछ तबका है, कुछ है ना जेह्ड़े जात पात करदे न, कुछ है ना जेह्ड़े जात पात च अजें बी फसे दे न, कुछ है ना जेह्ड़े इक दूए कन्नै नफरत करदे न, घृणा करदे न, कुछ ऐसे है न जिंदी बजह कन्नै साढ़ा समाज अज्ज टुट्टा दा ऐ। आखदे ते हैं, "अस सारे इक आं, सारे इक आं", पर जिसलै कुसै दी जाति पर गल्ल आंदी ते फटोफट ताना मारी ओड़दियां, "फलाने दे घर पानी निं पींदी, रुट्टी निं खंदी।" दिला चा थोड़ी कड्ढा दे न, दिला चा ते ओह् कुंडी नेईं कड्ढी पा दे। ताइयें ते अज्ज किन्ना बंटवारा होआ दा धर्म दा, किन्ना टुट्टा दा। नफरत होवै, नफरत जरूर होनी चाहिदी, घृणा होनी चाहिदी, पर कोह्दे कन्नै? जेह्ड़ा मास खंदा होवै, जेह्ड़ा शराब पींदा होवै, उत्थै नफरत होवै। जेह्ड़ा नीच गंदे कम्म करदा होवै, ओह्दे कन्नै नफरत। दुनिया च दो गै जातां न, इक इंसानियत दी ते इक गंदगी दी। इंसानियत च ओह् आंदे जेह्दे च हर इक वर्ग दे लोक आंदे। ओह् भगवान दी मनदी, पूजा पाठ करदी, मंदरें जंदी, सत्संग जंदी, कथा सुनदी, भगवान कन्नै प्रेम करदी। इक इद्धर दूई, चाहे ओह् ब्राह्मण ने, चाहे क्षत्री ने, चाहे चौधरी ने, ओह् शराबां पींदी, मांस खंदी। केईं ब्राह्मण ऐसे ने जेह्ड़े मांस खंदे ने, शराब पींदे ने भाई। केईं क्षत्री ऐसे ने, केईं चौधरी ऐसे ने, पर इद्धर बी केईं ब्राह्मण ऐसे ने जेह्ड़े नेईं खंदे, केईं चौधरी, केईं राजपूत नेईं खंदे। दो तबके ने बस, इक इंसानियत दा, इक अधर्म दा। क्योंकि भगवान आखदे मांस नेईं खाना, शराब नेईं पीनी, पर एह् खा दे ने, इं'दे कन्नै नफरत होवै, चाहे ओह् जेह्ड़ी मर्जी जाति दी होऐ, इं'दे कन्नै नफरत निं होवै जेह्ड़े एह् चीजें कोला दूर ने। बस दो गै जातां ने समाज च, होर कुछ निं ऐ। इन्ना ज्यादा फरोला निं करो, इन्ना ज्यादा इ'नें गल्लें च बड़ा निं करो। तुस एह् चैक करना कि क्वालिटी केह् ऐ एह्दे अंदर, इस घरा दा में खाई सकना नेईं, बस। घृणा कुसै दी जात जेह्ड़ी स्टैप लग्गी दी, उसी दिक्खियै निं होवै, ओह्दे कर्में दिक्खियै होवै। सबसे पहले स्वयंभू मनु और देवी शतरूपा, सब तो पहला ओह् आए। ब्रह्मा जी ने आदेश दित्ता कि तुस तप करो। उ'नें घोर तप कीता। तप दे बाद च फिर उं'दे चा तिन्न बेटियां ते दो बेटे पैदा होए। जि'यां साढ़ी बेटी बेटे दा नमां ब्याह होंदा ना, सब तो पैह्लें ब्याह करियै ते उ'नेंगी घ्रिस्त बसाने कोला पैह्लें केह् आखना, "जाओ बच्चू, कुतै तीर्थें दर्शन करी आओ, तीर्थें, वृंदावन चली जाओ, अयोध्या चली जाओ, नेईं इन्नी दूर जाई सकदे, वैष्णो माता चली जाओ, उत्थै बी नेईं जाई सकदे, बाबे आह्ली माता चली जाओ, चीची माता चली जाओ, इद्धर चली जाओ।" ब्याह दे बाद च सब तो पैह्लें उ'नेंगी भगवान दे दर्शन कराने ते आपूं केह् करना? आपूं ब्याह दे बाद च 1 म्हीने दे अंदर अंदर गंगा जी जाना, हरिद्वार जाना, स्नान करना, डुबकी लानी। बड़े सारे, साढ़े जम्मू च ऐसा नहीं है, पर बाहर हर इक स्टेट च इ'यां गै होंदा। ब्याह, अस हरिद्वार कुल्लै पुज्जने आं? जिसलै कोई मरी दा होंदा। बाहर हरिद्वार उल्लै पुज्जेआ जंदा जिसलै कुड़ी मुड़े दा ब्याह करना। ब्याह करने दे बाद च सारा कम्म काज मकाइयै ते दोए पति पत्नी, मतलब कुड़ी दे सस्स सौह्रा, मुड़े दे मां प्यो, दो जने ट्रेन दियां टिकटां बुक करवांदे, हरिद्वार जंदे, स्नान करदे, मां गंगा दा शुक्रिया अदा करदे, भगवान दा शुक्रिया अदा करदे, फिर घर आंदे। साढ़े जम्मू च रीत गै उल्टी ऐ। हरिद्वार ते जुल्लै हरिद्वार दा चेता आंदा, चेता आई जंदा हड्डियें दा, फुल्लें दा। बस। ओह् फलानी भाभी पूरी होई ही ते ओह्दे कन्नै गे हे। हून आपूं अग्गें कुतै पूरी होग ते कुतै जागे। सब तो पैह्लें अपने बच्चें गी अच्छी भगवान दे दर्शन करन भेजो, फिर ओह्दे बाद च घ्रिस्ती दी शुरुआत होग। ब्रह्मा जी ने आदेश दिया, "पहले तप करो।" इ'नें बी आखेआ, "तप करो।" इ'नें तप कीता, फिर इं'दे चा तिन्न बेटियां, दो बेटे पैदा होए। देवहूति, प्रसूति ते हूति तिन्न बेटियां, प्रियव्रत ते उत्तानपाद दो बेटे। जेह्ड़ी देवहूति ही ना, एह्दी चर्चा शुरू करने आं। देवहूति दा ब्याह होआ हा कोह्दे कन्नै? कर्दम्ब ऋषि कन्नै। कर्दम्ब ऋषि कौन हा? महात्मा। इन्ना तप कीता कर्दम्ब ऋषि ने, इन्ना तप कीता, जिसलै भगवान दी प्राप्ति होई, अजें महात्मा ने कुछ बोलना हा ते भगवान ने आखेआ, "महात्मा, मेरी गल्ल मनगे ओ?" महात्मा ने आखेआ, "भगवान, जो आखगे ओ।" "महात्मा, ब्याह कर।" हून महात्मा ने आखेआ, "भगवान, मी केह् जरूरत ऐ ब्याह करियै भला? में ते ब्याह तां करां जे तुस मेरे घर पुत्तर रूप च आओ, चलो इस लालच च में करी बी लैं। इ'यां मिगी केह् जरूरत ऐ फसने दी? भगवान, चंगा भला जीवन चला दा।" भगवान ने आखेआ, "ठीक ऐ, में तेरे घर ब्याह करी आगा, तेरे घर पुत्तर रूप च आगा ते ब्याह कर।" महात्मा गी चाऽ चढ़ी गेआ कि मेरे घर भगवान आना। ते महात्मा ने आखेआ, "भगवान, मेरे कन्नै ब्याह करग कौन?" भगवान ने आखेआ, "में सारी व्यवस्था करी देगा, सारी व्यवस्था करी देगा।" हून स्वयंभू मनु ते देवी शतरूपा गी ब्रह्मा जी ने आदेश दित्ता कि जाओ, कर्दम्ब ऋषि कन्नै बेटी दा ब्याह करो। सनांदे, देवहूति राजे दी बेटी ही ते महात्मा संत हे। जाइयै ब्याह करी आए। देवहूति इन्नी सूखम हा, इन्नी सूखम हा, दासियां अग्गें पिच्छें फिरदियां हां, इ'यां रानी आंगर रौंह्दी ही। पर जिसलै ब्याह करी आए, जि'यां गै ब्याह करियै बापिस आए, ते महात्मा ने देवी अल अजें दिक्खेआ बी नेईं, इ'यां बल्लें बल्लें महात्मा दियां अक्खां बंद होन लगियां। हून देवहूति पूजा करदी ही कि'यां? 15 मिंट, 20 मिंट। पता हा पिता होर बैठदे न, अद्धा घैंटा बैठदे न, जि'यां अस बैठने आं, उठी पौंदे न। महात्मा जिसलै ध्यान च गेआ, देवहूति ने सोचेआ, आपूं अद्धे पौने घैंटे, घैंटे च उठी पौंदे न। देवहूति कोल बैठी रेही, 1 घैंटा होई गेआ, महात्मा निं उठे। 2 घैंटे होई गे, महात्मा निं उठे। 3 घैंटे होई गे, महात्मा निं उठे। 10 घैंटे होई गे, महात्मा निं उठे। रातीं दे 12 बज्जी गे, महात्मा निं उठे। दूआ दिन चढ़ी गेआ, महात्मा निं उठे। 2 दिन होई गे, महात्मा निं उठे। इक हफ्ता होई गेआ, महात्मा निं उठे। इक म्हीना होई गेआ, महात्मा निं उठे। इक साल होई गेआ, महात्मा निं उठे। 10 साल होई गे, महात्मा निं उठे। 50 साल होई गेआ, महात्मा निं उठेआ। 100 साल होई गेआ। पर देवी देवहूति अपने नियम दी पक्की ही। केह् करना? रोज उठना, महात्मा दे अग्गें पिच्छें झाड़ू मारदे रौह्ना। महात्मा दे उप्पर बर्मी जम्मी दी, महात्मा दे उप्पर काई सरूट जम्मी दा, पर इ'न्नै कोई जीव दी महात्मा दे कोल निं आन देना। बस इ'यां झाड़ू मारदे रौह्ना, सफाई करदे रौह्नी। पर बुड्ढी होई दी, बस्तर फट्टी गेदे, जंगल दे पत्तर लाइयै बापस निं गेई अपने पिता कोल। जे होर कोई होंदी, आखदी, "पिता जी, कुत्थै ब्याहेआ जो? केह् कीता जो मेरे कन्नै?" पर देवहूति बापस परतोइयै नेईं गेई। जेह्ड़ी मां प्यो दी आज्ञाकारी बेटी होंदी ऐ ना, ओह् बापस परतोइयै फिर जंदी ऐ नेईं। हालांकि में केईं बेटियें गी दिक्खेआ जेह्ड़ियां मरी दियां बापस आइयां, मरी दियां, उं'दी लाश बापस आई, है ना? केईं बेटियां, केईं आए दिन न्यूज़ आई दी होंदी ऐ। पर भाई, धन्न न कुड़ियां, जेह्दे लड़ लाई ओड़ो नी, पिच्छें परतोइयै निं दिखदियां, है ना? पिच्छें परतोइयै निं दिखदियां। बड़ा मुश्किल ऐ इक जगह 20, 22, 24 साल कड्ढियै फिर दूई जगह एडजस्ट होना। और सुनो, उस दूए घर अगर पति माड़ा निकली जा, जीवन फिर भी गया। अगर सौह्रा माड़ा निकली जा, जीवन फिर भी गया। अगर सस्स माड़ी निकली गेई, जीवन फिर भी गया। अगर देर माड़े निकली गे, जीवन फिर भी गया। लांछन कोह्दे पर आना ऐ? चाहे कोई भी गलत करग, पर उंगल कोह्दे पर चुकोनी ऐ? ओह्दे उप्पर। क्योंकि जेह्ड़े उस घर न, उं'दा अपना खून होना, कुसै ना कुसै गी गलत नहीं आखना। इक भी माड़ा निकली जा, पर धन्न न एह् देवियां जेह्ड़ियां तां बी एडजस्ट होंदियां न भाई। जिन्ने दिक्खो, जीवन उ'ऐ होंदा जेह्ड़ा मां प्यो दे घर होंदा, है नी? जिसलै कुड़ी ब्होइयै अपनी सौह्रेआ प्योका जंदी नी, ते उसी साह् आंदा, यानी साह्। क्यों? क्योंकि सौह्रा इक नियम ऐ कि उसी सवेरै 6 बजे उट्ठने पौना भाई, जो मर्जी होई जा। जे नेईं उठग ते सस्सा ने डेली दस्सनी, "एह् कुत्थों आई ऐ, एह् कनेही गजाई दी ऐ?" जिन्नियां बी सस्सां बैठी दियां न, इक बेनती ऐ, जिस बेटी गी मां प्यो ने बड़े प्यार कन्नै रक्खे दा होंदा नी, अपने घर ओह्दी आदत बिगड़ी दी होंदी, मिगी पता ऐ। बेटियां अपने घर 10 बजे उट्ठन, मां प्यो नेईं पुछदे, क्योंकि बेटी ऐ भाई। हून जेह्दी आदत बिगड़ी दी होग, जिसी मां प्यो ने इन्ने प्यार कन्नै रक्खे दा होग, उसी इकदम तुस आखगे ओ कि 6 बजे उट्ठ, ओह् मुश्कल होना, ओह् मुश्कल होई जाना। एडजस्ट करदे टाइम लगदा ऐ, टाइम लगदा ऐ। इकदम आखगे ओ कि चल, पूरा दिन उत्थै गोहा सुट्टदे र'वो, पूरा दिन फुलके पकांदे र'वो, पूरा दिन डंगरें नुहालदे र'वो, मुश्किल ऐ। मां प्यो ने इन्ना सूखम रक्खे दा, ओह् इकदम तुस करवाने दी कोशिश करदे ओ, फिर आखदे ओ, "एह् गल्ल निं मनदी, पता निं कनेही ऐ।" जि'नें अपनी रक्खी दी नी, बस एह् सोची लैओ। जिस सस्सा दे बिच तेर मेर आई जंदी नी, अपनी बेटी लेइयै ते नूंहै लेइयै, बस उत्थूं गै विवाद दी जड़ शुरू होई जंदी, उत्थूं गै। इकदम कुछ भी नहीं होंदा, आहिस्ता आहिस्ता प्यार करना है, "बच्चू, कोई गल्ल नहीं, कोई गल्ल नहीं, हाँ, मैं आं, कोई गल्ल नहीं।" आहिस्ता आहिस्ता उसी प्यार करना, आहिस्ता आहिस्ता प्यार करना। पर जिसलै ओह् मुड़ियै बापस अपने प्योकै आंदी नी, ओह् साह् लैंदी, "शुक्र ऐ।" फिर ओह् रज्ज मारियै सौंदी, रज्ज मारियै इ'यां खंदी पींदी, इ'यां ओह्दा खून बधी जंदा अपने आप गै। मां दा घर मां दा गै होंदा, जो मर्जी होई जा। भामें जिन्नियां मर्जी सुविधा होन सौह्रै, पर मां दा बेह्ड़ा थोड़ी भुलदा ऐ। हैं? पर मां दा घर बी इन्ने तकर शैल लगदा, जिन्ने तकर उत्थै मां बैठी दी ऐ। जिसलै बारी भरजाइयें भ्राएं पर आई जानी, मन फिर उद्धर आने निं करदा। फिर ओह् आखदी, "सौह्रा गै ठीक ऐ।" जे मां घर बैठी दी होवै, ते धी जिस चीजा आह्ले हत्थ रक्खी ओड़दी, "मां, एह् कुत्थों आंदी ऐ?" ओह् आखदी, "लेनी ऐ तूं? लेई जा बच्चू, कोई गल्ल निं, रक्खी लै तूं।" "मां, सूट है निं मेरे कोल," ओह् चार लेइयै देई ओड़दी। है नी? मां मां गै होंदी। मां घर बैठी दी होवै ते कुतै सौह्रियें कुछ भेजना होऐ नी, दहेज जां कोई समान, जि'यां बर्त भेजना होऐ, ते मां दोनें त्रौनें भ्राएं गी किट्ठे करदी, आखदे, "कुड़ी दी बेइज्जती निं होऐ, कोई ताना निं मारै, दिक्खी लैएओ।" मां जेहा कोई होई गै निं सकदा। दोनें त्रौनें भ्राएं गी आखदे, "दिक्खेओ, ध्यार भेजना जो कुड़ी दा बेइज्जती निं होवै, कोई ताना निं मारै।" मां मां ऐ भाई। इस करियै भाई, मेरी बेनती ऐ, ना गै कुड़ियां गर्भ च मरवाइयां जान, है ना, कदें गर्भ च कुड़ियां निं मरवानी, बहुत बड्डा पाप ऐ। इक पुत्तर अपनी मां गी लेइयै ना ते अनाथ आश्रम जा दा हा छड्डन। जिसलै छड्डियै बापस लगा आन ते मां ने बांह् फड़ी और बोला, कहा कि तू अपने मन पर बोझ मत रखना कि तू हमें छोड़कर जा रहा है अनाथ आश्रम। बच्चों, ये हमारे ही कर्मों की सजा है। क्या तुम्हें पाने के लिए पहले कई बेटियों का बलिदान दिया है। तुगी पाने लेई पैह्लें केईं मरवाई दियां, ओह् सजा मिला दी ऐ। पूरा जीवन बेटी इ'यां रक्खना, इ'यां चीचियां देई देई गै। जागतें नी देनी। ओह् बेचारी जे सी करी ओड़ेआ, बैठ। जे कुतै कपड़ा सिरा पर लै, कपड़ा रक्ख। जे कुतै गर्दन उच्ची करियै कुतै हस्सियै गल्ल करी ओड़ेआ, हस्सा दी गल्ल ही, छड्ड। पूरा जीवन उसी इ'यां रक्खना, इ'यां। कदें पिता कोला बेटी गी प्यार मिलै निं प्यो कोला, ते बेटियां कदें गलत स्टैप निं उठांदियां। एह् बी चेता रक्खेओ। प्यो इन्ना प्यार करै अपनी धी गी, अपनी धी वास्तै चाकलेट आह्नै, अपनी धी वास्तै गिफ्ट आह्नै, अपनी धी गी गले कन्नै लाई लाई रक्खै। इन्ना प्यार दे उसी कि ओह्दा प्यार, पूरी दुनिया दा प्यार अपने पिता सामनै फिक्का लग्गै। इन्ना प्यार करना अपनी बेटी गी, इन्ना प्यार करना। इस करियै बेटी दा कर्जा बी कोई चुकाई निं सकदा भाई। सलामत रौह्न बेटियां, जिंदी बजह कन्नै संसार चला दा ऐ, जिंदी बजह कन्नै दुनिया बधा दी ऐ, जिंदी बजह कन्नै भगवान आए, शास्त्री महाराज आए, केई संत आए। सलामत रौह्न एह् बेटियां। अपनी नूंहें गी बी अपनी बेटी आंगर रक्खना, इ'यां इकदम प्यार करना, इकदम प्यार करना। पर मैं आपको चर्चा सुना रहा था, हून सस्सां मेरे आह्ले इ'यां गुस्से कन्नै दिक्खा दियां न, मी गल्ल होर पलटी लैना। तुस हून ध्यान अग्गें रक्खो। ते बंधुओ, स्वयंभू मनु देवी शतरूपा की बेटी की चर्चा चल रही है, देवहूति की। 100 साल दे बाद बुड्ढी होई दी ही जिसलै, मतलब इ'यां कुब्बी होई दी ही, लब्भना बंद होई गेदा हा। ध्यान अग्गें रक्खो। हां, जिसलै लब्भना बंद होई गेदा हा, जिसलै सनोना बंद होई गेदा हा, बस इ'यां कुब्बी कुब्बी डंगोरी फड़ियै ते साफ करदे रौह्ना, पर बापस नेईं गेई। इक समें आया जिसलै 100 साल दे बाद महात्मा ना, अज्ज इ'यां लग्गेआ कि ओह् समाधि हिल्ली ऐ, थोह्ड़ी मिट्टी घिरी ओह्दे उप्परा। देवहूति कोल बैठी दी ऐ पति दी, थोह्ड़ी पिच्छें होई गेई। उस समाधि दे बिच्चा महात्मा सिद्धे सिद्धे खलोई गे। महात्मा उ'ऐ लेआ गै, इ'यां आकड़ियै बुआसियां मारा दा, पर इ'यां आकड़दे आकड़दे दिक्खेआ, कोल इक बुड्ढी बैठी दी। महात्मा ने पुच्छेआ, "देवी, तू कौन है? कोई दुख है तुगी? कोई चिंता है? इस जंगल च केह् करा दी है?" कोई पति अपनी पत्नी पुच्छै, "तू कौन है? तू कौन है?" ते पत्नी ना जीने जोगड़ी, ना मरने जोगड़ी। देवहूति ना जीने जोगड़ी रेही, ना मरने जोगड़ी रेही। हत्थ जोड़ी, "हे पति देव, तुम्हें नहीं पता मैं कौन हाँ?" देवी, इस जंगल च मैं बंदा नहीं दिक्खेआ, बंदे दी जात नहीं दिक्खी, पूरा जीवन देई ओड़ेआ ऐ। जिसलै मन करदा ध्यान पर बैठी जन्ना, उठी जन्ना, फिर थोह्ड़ा चक्कर लाइयै फिर ध्यान पर बैठी जन्ना। महात्मा, मैं तुंदी पत्नी आं। पत्नी? याद आया, हां, स्वयंभू मनु ते देवी शतरूपा अपनी बेटी देइयै मिगी। बस इ'यां पुच्छन लगे, "देवी, तेरी कोई इच्छा?" देवहूति आखन लगी, "महात्मा, जे मैं मरी जागी ना, जिसलै मरी जागी, ते मेरा संस्कार करी ओड़ेआं बस। हून तू मुड़ियै समाधि च बैठी जागा नी, ते मेरी लाशै बी जंगल दे जानवरें खंदे रौह्ने। बस मिगी लास्ट अंतिम इच्छा इ'यै ऐ कि मेरी चिखा देई ओड़ेआं मिगी, क्योंकि इच्छा होंदी ऐ जवानी च, बुढ़ापे च काह्दी इच्छा ऐ? इच्छा होंदियां मेरा बच्चे होन, मेरा संतान बधै, ओह् ते मेरियां सारियां मरी गेइयां न। मैं बच्चें गी अपने नानकियें दे लेइयै जां, ओह् ते मरी गेदियां हून, हून ते बापस नहीं आई सकदियां।" महात्मा समझी गे कि अभिलाषा कैह्दी ऐ? भोगें दी, संतान दी। कोल इक सरोवर हा, महात्मा ने आखेआ, "जा देवी, सरोवर च शनान करी आ।" ओह् सरोवर च शनान करन गेई, पति दी आज्ञा मन्नियै। सनांदे, जि'यां गै डुबकी लांदी ऐ, जि'यां गै बाहर निकलदी ऐ, बस बाहर निकलने दी सरहंद होंदी, जि'यां पैह्लें सुंदर ही ना, ओह्दे कोला बी सुंदर होई जंदी, जवानी च आई जंदी। केई दासियां ओह्दे इर्द गिर्द घेरा मारियै खलोंदियां, उसी पानी चा बाहर कढदियां, उसी फुल्लें कन्नै श्रृंगार करदियां, उसी त्यार करदियां ते महात्मा कोल लेंदियां। महात्मा दिखदे, आखदे, "देवी, हून तू खुश है?" आखदे, "पति जी, मैं कि'यां खुश होई सकनी आं? जे पति जवान होवै, वृद्ध होवै ते पत्नी जवान होवै ते गल्ल जचदी नहीं।" पत्नी बड़ा फैशन करदी होवै, बड़ा फैशन, शास्त्र आखदे, जेह्ड़ा ज्यादा फैशन करदा, ओह् ज्यादा नीच लगदा, ज्यादा नीच लगदा। अजकल फैशन बी ऐसे ऐसे पुट्ठे चली पे न, ऐसे ऐसे पुट्ठे फैशन चले दे न। में इक दिन कुसै दे ब्याह गेदा हा, ब्याह च दिक्खेआ इक कुड़ी ने ना ड्रैस पाए दा, इन्ना लम्मा ड्रैस, ओह् इ'यां दुंब जेही पिच्छें लमका दी, पता निं केह् होंदी ओह्। ओह् जि'यां गड्डी च उतरी नी, ओह् दुंब जेही एह् डिग्गी पेई। उन्नै इ'यां गुस्से कन्नै घूरियै दिक्खेआ अपने घरै आह्ले अ'ल्ल, उन्नै फटोफट चुक्की ते ओह् कच्छै हेठ मारी। ओह् अग्गें अग्गें चला दी, एह् ओह्दे पिच्छें पिच्छें, इ'यां जब्बू बनियै। हून बारी नूहें दी ऐ, सस्सें दी बारी होई, हून नूहां सुनो। हून सस्सां बड़ियां खुश होआ दियां गड़ाके मारी मारियै। मेरा केह् ऐ, थोह्ड़े चिर उद्धर दी सनानी ऐ, थोह्ड़े चिर उद्धर दी सनानी ऐ, टाइम होआ दा बस बल्लें बल्लें। जि'यां गै कच्छै हेठ मारी ना, ओह् चली पेई। फिर उसी ना, उन्नै नाली ही, ओह् नंगाइयै पैलेस च ओह् दुंब जेही रक्खी, फिर ओह् अग्गें पिच्छें चले। हून पता निं ओह् फैशन जां मजाक, पता निं केह् ही। पैह्लें नंगी होनी, नग्न होनी बेइज्जती आखेआ जंदा हा, बेइज्जती ऐ। इत्थूं तगर आखदे हे कि दुपट्टा बी सिरा परा नेईं थ्हाना, पर उ'नें इ'यां झांटा जेहा खलारे दा होंदा हा। बस फैशन ऐ, फैशन ऐ, फैशन ऐ। मां चंपा दा स्वरूप दिक्खो हां, मां चंपा, हैं? मां राधिका दिक्खो हां, किन्नी सुंदर लग्गा दी। जेह्ड़ा ज्यादा फैशन करदा, ओह् ज्यादा नीच लगदा। सादगी गै भगवान ऐ, सादे रौह्ना गै बंदगी ऐ ओह्दी। कदें दुपट्टा सिरा पर होऐ, नजरां थल्लै होन, ते कुसै दी कुड़ी जां नूंह् गली चा निकला दी होऐ, पूरा शरीर ढक्के दा होऐ, सूट पाए दा होऐ, ते सारे पुछदे, "यार, एह् कु'दी कुड़ी ऐ यार? एह् कु'दी नूंह् ऐ?" ते जे इ'यां झांटा खलारे दा होऐ ते इ'यां छालां मारदे जा दी होऐ, सारे पुछदे, "कु'दी ऐ? कु'दी ऐ?" दोनें च फर्क ऐ, दोनें च फर्क, शब्द इक्को ऐ, कु'दी ऐ ते कु'दी ऐ, फर्क ऐ। साढ़ी इज्जत कुसै हत्थ निं ऐ, अपने हत्थ ऐ, अपने हत्थ ऐ। में निं आखदा, ठीक ऐ, जमाना एडवांस होई गेआ, नेईं झुंड निकलदे, कोई गल्ल निं, सौह्रे कोला नेईं कढदे, सौह्रा प्यो गै होंदा, नेईं झुंड तुस सौह्रे कोला कड्ढी सकदे, कोई गल्ल निं, पिता गै होंदा, ठीक ऐ, पर कम से कम, कम से कम जे कोई आई जा बाह्रों, कोई चाह् पानी देन जाना होऐ, ओह् नग्न होइयै जाचै, इ'यां बड़ा खलारा पाइयै, ओह् इ'यां एकदम सिर ढक्के दा होऐ, जे नेईं सस्स सौह्रा ज्यादा तुसेंगी फोर्स करा दे कि तुस घर जो मर्जी करो, पर कम से कम कोई आई जा, कोई आ गै, ओह्दी देख रेख पूरी, जां ओह्दे सामनै अच्छे तरीके कन्नै पेश आचै। जे मेरे भ्राएं बीरें कुतै ब्याह जाना होऐ नी, बजुर्गें ब्याह जाना होऐ, उ'नें त्यार होंदे किन्ना टाइम चाहिदा? 5-10 मिंट। बंदे त्यार होना होऐ, 5 मिंट चाहिदे, फटोफट बेचारे इ'यां पैंट मुंट पांदे, चलो जी, त्यार। ते जे तुसें त्यार होना होऐ, भैनें, माताएं, ते किन्ना टाइम चाहिदा? पूरा दिन। पूरा दिन बी घट्ट पेई जंदा। ओह् बंदा बेचारा आखदा, "में कुल्ले दा अक्कड़ियां बैठी बैठियै जाना जां नेईं, उत्थै मुक्की जाना सब कुछ।" ओह् सोचदा, "कुतै ढिड्डै पेई जा, कुतै खाई लैचै कुछ।" एह् आखदी, "बस, मी लुप्पड़ना जिन्ना लुप्पड़ना ऐ।" फिर ओह् आखी आखदा, "तूं आई जाएं, मी चला दी आं, फलाने पिच्छें बैठी आं।" ओह् बेचारा चली जंदा बंदे गी। इस करियै ज्यादा फैशन नेईं, सधारण रौह्चै, सादे रौह्चै, सादगी च भगवान। पर मैं आपको सुना रहा था चर्चा देवहूति की। देवहूति अपने घर आह्ले कोल आई, आखन लगी, "हे पतिदेव, मैं ते जवान आं, पर तुस ते बुड्ढे ओ।" ते गल्ल जचा दी नेईं। हे पतिदेव, पत्नी जवान होवै, पति वृद्ध होवै, महात्मा ने केह् कीता? अपनी काया पलट कीती, अपने तपोबल कन्नै अपनी भक्ति दा कुछ हिस्सा कट्टेआ, अपनी जवानी पर देई दित्ता वापस। एह् जेह्ड़े महात्मा लोक होंदे, एह् कैह्ली कुसै दे सिरा पर हत्थ नेईं रखदे? एह् कैह्ली कुसै गी आशीर्वाद निं दिंदी? एह् कैह्ली कोई जिन्ना मर्जी रोंदी र'वै, एह् जेह्ड़ी पूर्ण होंदी, ओह् कुसै दी गल्लै च निं आंदी। आखदी, "ठीक ऐ, दुख ऐ ते भोगो, आपूं कट्टो।" इ'नेंगी पता होंदा, सिरै पर हत्थ रक्खने कन्नै, इ'नेंगी पता होंदा, कुसै दी अर्ज भगवान अग्गें लाने कन्नै अपनी भक्ति ऐ जेह्ड़ी, ओह् घटोंदी। जे अपनी भक्ति दा थोह्ड़ा जेहा हिस्सा देई ओड़नी, ते मुर्दे बिच बी जान पाई ओड़नी, मुर्दे बिच बी जान पाई ओड़नी। बंधुओ, महात्मा ने अपनी काया पलट की, फिर से जवानी में आए। इक विमान आया जिदे च बैठे, केईं चिर इ'नें भोग भोगी, सनांदी, इंदे चा नौ बेटियां पैदा होइयां। ओह् नौ बेटियें दा ब्याह कीता। पैह्लें ते नौ बेटियां पैदा करियै महात्मा जान लगे जंगलें। जिसलै जंगलें जान लगे ते देवहूति ने हत्थ फड़ लेआ, "हे पति देव, पैह्लें इंदा ब्याह करियै जाओ, इ'नें बड्डी होन देओ।" उंदा ब्याह कीता, नौ ऋषि बुलाए, ब्याह होया। "हे पति देव, तुसें पता 10वीं बारी कु'न आना ऐ?" भगवान ने तुसें आखेआ हा, महात्मा गी याद आया हा। फिर उस लालचा च रुकी गे ते 10वीं बारी फिर भगवान दा अवतार होया। केह्ड़े अवतार होए? बोलिए कपिल देव भगवान की जय। भगवान कपिल देव दा अवतार होया। भगवान कपिल देव कौन हे? जिनें अपनी मां गी नवधा भक्ति दा ज्ञान दित्ता हा। जिसलै भगवान दा अवतार होया नी, भगवान प्रगट होए ते करदम्ब ऋषि ने, प्यो ने पुत्तरा दे पैरें हत्थ लाया। शास्त्री महाराज इत्थै इक गल्ल आखदे हे, आखदे, साढ़े केईं ऐसे पंथ न जिदे च प्यो पुत्तरा दे ते पुत्तर प्यो दे पैरें हत्थ लांदा। आखदे हे, कुतै पुत्तर कपिल देव भगवान जेहा होआ ते सेही। ओह् ते तां पैरें हत्थ लाया हा कि ओह् भगवान हा। ओह् ते तां पैरें हत्थ लाया हा ना कि ओह् भगवान आए दे। पर कोई पुत्तर भगवान जेहा होऐ तां ते पैरें हत्थ लाचै। दिक्खो, सनातन इक समुंदर ऐ भाई। एह् जिन्ना बी तुस अग्गें पिच्छें दिखदे हो नी, एह् सब इत्थूं गै निकले, सब इत्थूं निकले। जिदे हत्था च चिमचा आया, ओह् चिमचा भरियै लेई गेआ, जिसी जित्थूं समझ आई, उन्नै उत्थूं लड़ी खिच्ची लेई, एह् फलाना पंथ आई गेआ। जिसी इत्थूं समझ आया, उन्नै इत्थूं खिच्ची लेई, जिसी इत्थूं समझ आया, उन्नै इत्थूं लड़ी खिच्ची लेई, जिसी इत्थूं समझ आया, उन्नै इत्थूं लड़ी खिच्ची लेई। मतलब, बिच्चा बिच्चा चा खिचदे गे, अपना पंथ बनाइयै, अपना नांऽ चलाने लेई। पर जेह्ड़ा ओह् वृक्ष हा ना, ओह् कुतै गै रेही गेआ। सनातन एक समुंदर है बंधुओ, ओह् इक समुंदर ऐ जिदा ना आदि ऐ ना अंत ऐ। सब सनातन चा निकले दे, सब। जिसी भी तुस दिखदे हो, इत्थूं निकले दे। पिता ने पुत्तरा दे पैरें हत्थ लाया। जिसलै पुत्तरा दे पैरें हत्थ लाया ते आखेआ, "देवी, एह् पुत्तरा कोला कम्म निं करायां, एह्दे कोला ज्ञान लेई लैयां, कुछ ज्ञान लैयां एह्दे कोला।" समें आया, देवहूति इक दिन बैठी दी ही भगवान दे कोल ते पुच्छन लगी, "बच्चू, मैं सुनेआ तुस भगवान ओ, जे भगवान ओ ते मिगी दस्सो हां।" "बच्चू, मैं सुनेआ तू भगवान ओ, जे भगवान ओ ते मिगी ज्ञान देओ।" भगवान निक्के जे खेला दे, मां ने दिखदे रौह्ना, क्योंकि भगवान हा, गले कन्नै लांदे रौह्ना, मुच्चियां लैंदे रौह्ना। धन्न हा मां यशोदा, जेह्दे कोला त्रिलोकी दा मालिक नठदा हा, जेह्दे कोला शब्द फिरदा हा। त्रिलोकी दे मालक दी मां यशोदा चंडा बी मारदी ही। मां यशोदा इ'यां घूरियै दिखदी ही, भगवान उत्थै गै इ'यां रुकी जंदी ही। किन्नी भक्ति होग मां यशोदा दी ते किन्नी भक्ति होग देवहूति दी, बंधुओ, जेह्दे कोल भगवान बैठे दे, जेह्ड़ी भगवान दी अपने हत्थें खला दी। दी मैं चोरी चोरी तेरे नाल ला लेइयां अक्खां वे, चोरी चोरी तेरे दुनिया तू बक्ख होके। दुनिया तू बक्ख होके। दुनिया तू बक्ख होके। राह तेरा तकां भी मैं चोरी चोरी, भी मैं चोरी चोरी। हाथ ऊपर। चोरी चोरी, भी मैं चोरी चोरी, भी मैं चोरी चोरी तेरे नाल ला लेइयां अक्खां भी, भी मैं चोरी चोरी तेरे नाल ला लेइयां अक्खां वे। दुनिया तू बक्ख होके। दुनिया तू बक्ख होके। दुनिया तू बक्ख होके। दुनिया तू बक्ख होके। राह तेरा तकां भी मैं चोरी चोरी, तेरे नाल ला लेइयां अक्खां भी, भी मैं चोरी चोरी तेरे नाल ला लेइयां अक्खां वे। हाथ ऊपर कीजिए, हरि बोल। पीछे वाले हाथ ऊपर कीजिए। मापियां दी लज तेरे लेई मैं गवाई, मापियां दी लज तेरे लेई मैं गवाई। मापियां दी लज तेरे लेई मैं गवाई, मापियां दी लज तेरे लेई मैं गवाई। फिर भी ओ हारां वाली याद क्यों ना आई, फिर भी ओ हारां वाली याद क्यों ना आई। बोलो, बोलो। मापियां दी लज तेरे पिच्छे मैं गवाई, मापियां दी लज तेरे पिच्छे मैं गवाई। फिर भी ओ गोरी वाली याद क्यों ना आई, फिर भी ओ गोरी वाली याद क्यों ना आई। एह् तां मैं जानदी आं, एह् तां मैं जानदी आं, एह् तां मैं जानदी आं, एह् तां मैं जानदी आं। मेरे जियां लक्खां भी मैं चोरी चोरी तेरे नाल ला लेइयां अक्खां भी, भी मैं चोरी चोरी तेरे नाल ला लेइयां अक्खां भी। हरि बोल, हाथ ऊपर। नाम पिच्छे हर कोई मिट्टियां बी छानदा, नाम पिच्छे हर कोई मिट्टियां बी छानदा। नाम पिच्छे हर कोई मिट्टियां बी छानदा, नाम पिच्छे हर कोई मिट्टियां बी छानदा। दिसदा निं इक पल बैरी मेरी जान दा, दिसदा निं इक पल बैरी मेरी जान दा। एह् तां में जान दियां। ते तां में जान दियां। दुनिया तू बक्ख होके। दुनिया तू बक्ख होके। राह तेरा तक्कां बी में चोरी चोरी, तेरे नाल ला लेइयां अक्खां बी में चोरी चोरी। हाथ ऊपर। ला लेइयां अक्खां वे। दुनिया तू बक्ख होके। दुनिया तू बक्ख होके। दुनिया तू बक्ख होके। ओ दुनिया तू बक्ख होके। राह तेरा तक्कां बी में चोरी चोरी, तेरे नाल ला लेइयां अक्खां बी में चोरी चोरी, तेरे नाल ला लेइयां अक्खां वे। बी में चोरी चोरी, बी में चोरी चोरी, बी में चोरी चोरी, बी में चोरी चोरी। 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 तैनूं भुल्ल गेइयां साडियां चावां बी, असां तैनूं की आखना बी, तैनूं की आखना। तैनूं भुल्ल गेइयां साडियां चावां बी, असां तैनूं की आखना बी, तैनूं की आखना। गोपियां भगवान से क्या कहती हैं? साडे लेखां विच लिखियां ने हारां बी, असां तैनूं की आखना बी, तैनूं की आखना। बी में तेरे नाल लाई, तूं ना तोड़ निभाई, तूं ना तोड़ निभाई, तूं ना तोड़ निभाई। बी में तेरे नाल लाई, तूं ना तोड़ निभाई। तूं ना तोड़ निभाई, तूं ना तोड़ निभाई। साडे लेखां विच तैनूं मिल गेइयां नवियां राहवां बी, असां तैनूं की आखना बी, तैनूं की आखना। तैनूं मिल गेइयां नवियां राहवां बी, असां तैनूं की आखना बी, तैनूं की आखना। तो बंधुओं, गोपियां भगवान से इतना प्रेम करती थी कि बस, प्रेम क्या कहता है, प्रेम की परिभाषा क्या है? प्रेम की परिभाषा ये है कि हम जिसको चाहते हों, वो जहां भी रहे, बस खुश रहे। प्रेम कभी मांगता नहीं, प्रेम कभी अपना स्वार्थ नहीं देखता। बस जहां जिसे हम चाहते हों, वो खुश रहे, बस यही काफी है। प्रेम दिखावा नहीं करता, प्रेम ढिंढोरा नहीं पीटता। गोपियां भगवान को देखकर वैसे ही खुश हो जाती थी, बस। तो बंधुओं, आओ, थोड़ा समय हो रहा है, फिर उसके बाद आरती है। कपिल देव भगवान ने अपनी मैया को नवधा भक्ति का ज्ञान दिया, अपनी मां गी नवधा भक्ति का ज्ञान दित्ता। तुस थक्की ते निं गे? नींदर ते निं आवा दी तुसें? केईं पैह्ले दिन आए न, सोचा दे बड़ा टाइम लग्गा दा ऐ। हून जेह्ड़े रोज आ दे, उ'नेंगी आदत पेई गेदी ऐ, थोह्ड़ा चिर रुको बस, फिर आरती ऐ। 15-20 मिंट होर न। कमांडर साहब होर दिक्खा दे न साढ़े भाई, जोरदार ताड़ियां मारी ओड़ो इक बारी कमांडर साहब दे नांऽ दियां, बहादुरपुर आह्ले पैंच होर। बड़े अच्छे तरीके कन्नै इ'नें व्यवस्था गी सांभे दा ऐ, बड़े अच्छे तरीके कन्नै एह् व्यवस्था गी चला दे न भाई। इन्ना बड्डा यज्ञ इन्नी आसानी कन्नै एह् चलाई ओड़दे, इं'दे इर्द गिर्द 10, 15, 20 बंदे होंदे, पर एह् बश्कार खड़ोते दे होंदे, सारी व्यवस्था दिक्खा दे न। रातीं दी गै ड्यूटी दिंदे न, सवेरै 4 बजे इत्थै पुज्जी जंदे न, रातीं 11-12 बजे जंदे न, फिर मुड़ियै सवेरै आई जंदे। तां करियै इं'दा बड़ा बड़ा धन्नवाद ऐ कमांडर साहब हुंदा, पैंच साहब हुंदा। तो तुस ध्यान अग्गें रक्खो हून। तो एह्दे बाद च भगवान ने नवधा भक्ति दा ज्ञान अपनी मां गी दित्ता, फिर मां दी समाधि लग्गी। तो बंधुओं, आगे चलकर तीनों बेटियों की शादी हुई। फिर स्वयंभू मनु की तीन बेटियां और दो बेटे प्रियव्रत और उत्तानपाद थे। प्रियव्रत की शादी हुई, जेह्ड़ा प्रियव्रत उ'नें ब्याह कीता, ते प्रियव्रत दियां दो पत्नियां हां। रक्खी लो इक साइड, कक्ख निं होंदा। हां, बस तार नंगी निं होवै। इक मिनट, इक मिनट, इक मिनट, इत्थै रक्खो इसी। तार दिक्खेओ, नंगी निं होवै। इसी बन्नी ओड़ो उद्धर, पर अग्गूं निं पकड़ेओ। बोलिए बाल कृष्ण लाल की जय। प्रियव्रत दा ब्याह होया, इंदी दो पत्नियां होइयां। इंदियां दो पत्नियां हां, पर इक चा पुत्तर होए ध्रुव ते दूए चा होए उत्तम, दो पुत्तर होए। इक जेह्ड़ी पत्नी ही, ओह्दे चा ध्रुव दा जन्म होया ते दूए चा उत्तम दा। पर जेह्ड़ी उत्तम दी मां हा ना, उत्तानपाद ओह्दे कन्नै ज्यादा प्यार करदा हा ते ध्रुव दी मां कन्नै घट्ट करदा हा। जोरा दा सत्य बी एह् सोच, ओह् सुंदर हे। ते बंधुओ, इक दिन केह् होया कि उत्तानपाद अपने सिंहासन पर बैठे दा हा ते उत्तम दौड़दा दौड़दा अपनी प्यो दी गोदी च बैठी गेआ। जि'यां प्यो दी गोदी च बैठा ते ध्रुव बी खेला दे हे। हून बच्चे दिक्खियै बच्चे गी चाऽ चढ़दा। ध्रुव दा बी मन कीता कि में बी अपनी पिता दी गोदी च बैठां। प्यो ते इक हे, हून दूई साइड ध्रुव बैठी गेआ। शिवरंजनी कर लगे। जैसे ही ध्रुव बैठे बंधुओ, उसी समय उत्तम की माँ आई और ध्रुव को हाथ से पकड़ा, हत्था चा पकड़ियै ना इ'यां छंडियै मारेआ। आखन लगी, जे अपनी पिता दी गोदी च बैठना ऐ, पैह्लें उस नारायण दी आख, तू मेरी कोख चा जन्म लिया ऐ। पैह्लें भगवान नारायण दी आख, मेरे ढिड्डू जन्म लैगा ते बच्चू इत्थै बैठगा, इ'यां नहीं बैठ सकदा तू। अब ध्रुव बच्चा था, तुम्हें पता है, जिसलै बच्चे कन्नै कोई गल्ल करनी होऐ नी, बच्चे कन्नै हमेशा सोची समझियै गल्ल करनी, क्योंकि बच्चे गल्ला गी भुलदे नहीं। बड्डे भुल्ली जंदे, पर बच्चे दे दिलै च जेह्ड़ी गल्ल बज्जी जंदी नी, ओह् भुलदे नहीं। जे कोई पति अपनी पत्नी कन्नै गलत व्यवहार करदा होऐ, भाई, बच्चे जवान होन ते ओह् छड्डी ओड़े, जे मारदा होऐ, कुटदा होऐ, गालियां दिंदा होऐ, क्योंकि फिर बच्चे दे दिलै च उस पति लेई, अपने पिता लेई नफरत पैदा होई जंदी। साढ़ी मां ही मारदा, साढ़ी मां ही मारदा। बच्चे दे दिला चा कदें गल्ल नहीं, केईं आखदे नी कि यार, ओह् निक्के होंदे हे ते मां प्यो ने बड़ा दुख दिक्खे दा ऐ। अस निक्के निक्के होंदे हे, सानूं पता कि'यां पाले दा। बच्चें गी कदें बी गल्ल भुलदी नहीं। ध्रुव दी छंडियै मारी, आखेआ, "जा, मेरी कोख चा जन्म लैना ऐ, पैह्लें भगवान नारायण दी आख, तू मेरी कोख चा जन्म देआ, फिर इत्थै बैठेआं।" हून ध्रुव रोंदा रोंदा चली गेआ अपने अंदर मां को। कहा, "माँ, मुझे नारायण जी से मिलना है, मुझे नारायण जी से मिलना है, मुझे नारायण जी से मिलना है।" रोआ दी, करला दी, मां पुच्छा दी, "बच्चू, होया केह् ऐ?" आखेआ, "मेरी बड्डी मां ने मिगी धक्का मारेआ ते आखेआ, मेरी कोख चा जन्म लै, जा नारायण जी दी आख, में दिक्खना नारायण जी है कौन है।" मां चुप करा दी, ध्रुव चुप नहीं करा दी। अंदर भगवान नारायण दा स्वरूप हा। मां उत्थै लेई आखन लगी, "बच्चू, एह् नारायण जी, कर लै गल्ल।" ध्रुव ने जि'यां गै पैह्ली बार भगवान दी दिक्खेआ नी, ऐसी छवि अपने हिरदे च बसाई, ऐसी छवि हिरदे च बसाई, फिर पूरा जीवन ओह् कड्ढियै नहीं। तुस इत्थै बैठियै चेता करो, जेह्ड़े तुं'दे पूजा रूम च स्वरूप लग्गे दे न। करो चेता, चेता तुसें? चेता ना? चेता करो। जेह्ड़ा अपने घर स्वरूप रक्खना ना, फिर एह् निं कि साला बाद उसी साफ कीता, दूआ लाई ओड़ेआ ऐ, फिर ओह् साफ कीता, 6 म्हीने बाद दूआ लाई ओड़ेआ ऐ। इक्को स्वरूप दी सेवा करनी पूरा जीवन, इक्को स्वरूप। ओह्दे अग्गें रोना, ओह्दे अग्गें चिल्लाना, ओह्दे कोला मंगना, उसी सनाना, पूरा जीवन ओह्दे अग्गें देना, पूरा जीवन। साढ़े घर ना एह् मां राधिका दा स्वरूप ऐ, एह् सानूं बहुत प्रिय ऐ, बहुत प्रिय ऐ जेह्ड़ा मां राधिका दा। बड़ा पराना स्वरूप ऐ, पर एह् ऐसा खिचाव ऐ एह्दे अंदर, ऐसा खिचाव ऐ कि मतलब इ'यां मन मोही लैंदा ऐ। इक्को स्वरूप दी सेवा करनी, जेह्दा बी ध्यान करना, फिर ओह् पूरा जीवन तुं'दे अग्गों हटै निं। लास्ट मरदे दम, जिसलै तुस मरने आह्ले बी होगे ओ ना, जिसलै तुसें इन्ना अभ्यास कीते दा होग, लास्ट पर फिर तुसें उ'ऐ चेता आना, उ'ऐ। तुस इत्थै बैठे दे ओ नी, जि'यां तुसें आखां, भगवान दी याद करो, भजन जिसलै अस गाने आं ते अक्खां बंद करियै अपने पूजा रूम आह्ला स्वरूप याद करो, ओह्दे कन्नै प्यार पाना। पहले ध्रुव ने क्या किया? इस तरह से अपने दिल में भगवान को बसाया। बंधुओं, ध्रुव तो रात को, आज मैया ध्रुव को सुला रही थी, रातीं मां सुआला दी, पर अज्ज ध्रुव सुआ दा नेईं। मां सेई, ध्रुव बल्ले जी उट्ठे, मां दे पैरें हत्थ लाया ते चली गे जंगलें दा। क्योंकि मां ने आखे दा, "बच्चू, जंगलें जाने पौंदे ई, तप करने पौंदे ई, अपने आप गी मारने पौंदे ई, लोकें दियां गल्लां सैह्न करने पौंदियां नी।" जिसलै जंगलें दा चली गे ते रस्ते च नारद जी मिले। नारद जी ने पूछा कि "बच्चू, कहाँ जा रहे हो, कुत्थै जा रहे हैं?" ध्रुव ने कहा, "हे भगवान, मुझे भगवान से मिलना है। हे नारद जी, मी भगवान दे मिलना है।" आखेआ, "बच्चू, जिस जंगल च तू जा रहा ना, इत्थै बड़े-बड़े शेर, चीते, जानवर होंदे नी, तुगी खाई ओड़ने ई, तू भगवान दी नेईं मिली पाना।" कहा, "नहीं, मुझे भगवान से मिलना है।" बंधुओं, जैसे ही प्रार्थना की, नारद जी ने आखेआ, बड़े यत्न कीते कि वापस चली जा, पर ध्रुव मन्नी नहीं है। नारद जी ने दिक्खेआ, चेला पक्का है। नारद जी ने इक मंत्र दित्ता, "ओम नमः भगवते वासुदेवाय" दा उच्चारण करेआं, जा ध्रुव, तुगी भगवान दी प्राप्ति होवै। सनांदे, उस जंगल च जाइयै ध्रुव ने इन्ना तप कीता। पैह्ले ते 2-4 घैंटे बैठना, उट्ठना ते कंदमूल खाई लैने। ध्यान बधेआ, 5, 7, 10 घैंटे होएआ, कंदमूल छड्डेआ, जंगल दे पत्तर खाइयै गुजारा करन लगे। ध्यान बधेआ, 15 घैंटे होएआ, पत्तर छड्डेआ, पानी पीयै गुजारा करन लगे। ध्यान बधेआ, 20 घैंटे होएआ, हून पानी छड्डेआ ते हवा दे स्हारे जीन लगे। ध्यान बधेआ, समाधि लग्गी, हवा बी छड्डी, अपने साह् रोकी ओड़े। आखेआ, "जे तुस आगे ओ ते ठीक ऐ, जे नेईं आगे ओ ते अपने प्राण देई ओड़ने।" बस जि'यां गै साह् रोके नी, सनांदे, जि'यां ध्रुव ने साह् रोके, इस धरती पर जिन्ने जीव जंतु नी, सारे बेहोश होई गे। देवताएं गी लग्गा कि हून प्रलय होई जानी, ते देवता भगवान कोल गेआ, आखेआ, "भगवान, ध्रुव गी दर्शन देओ, प्रलय होई जानी भगवान।" सारे जीव जंतु बेहोश होई गे। इक 5 साल दे बच्चे ने अपनी साह् रोकी ते भगवान ने पूरी हवा रोकी ओड़ी, पूरी हवा। इक 5 साल दे बच्चे वास्ते भगवान आखे, "जे तुस साह् नहीं लैगे ओ, फिर इस दुनिया च कोई लैन गै नहीं लगा।" देवताएं दी भगवान आखा दे, "हे देवताओ, अज्ज ध्रुव ने सानू नहीं, अज्ज असें, अज्ज मैं ध्रुव दी मिलना ऐ, अज्ज ध्रुव दे दर्शन मैं करने न।" ते भगवान जाइयै ध्रुव सामनै खड़े होई गे। जि'यां ध्रुव सामनै खड़े होए ते ध्रुव रोआ दे। भगवान ध्रुव गी आखा दे, "ध्रुव, अक्खां खोल।" पर लग्गी दी ही समाधि, अक्खां कि'यां खु'ल्लन? अक्खां नहीं खु'ल्ला दियां। भगवान ओह् अंदरली छवि ही नी जेह्ड़ी, जेह्दा ध्यान करा दे हे, उसी खिच्चेआ। जिसलै उसी खिच्चेआ ते ध्रुव दियां अक्खां फटाफट खु'ल्लियां। "हे भगवान, हे भगवान, हे भगवान।" आगे देखा तो भगवान वही स्वरूप में खड़े थे। अब ध्रुव की आंखों से ये परनाले बगी गे। बुल्ल लमकाइयै ते ध्रुव इ'यां बच्चे ही रोआ दे, जोरी जोरी करलाइयै भगवान दी आखा दे। कदी शाम मिल जावी मैनू कल्ला, मैं फड़ लेवां पल्ला। मैं रो रो सुनावां बीतियां, हारां वाला मिल जावीं मैनूं कल्ला, मैं फड़ लेवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां। कदी शाम मिल जावीं मैनूं कल्ला, मैं फड़ लेवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां, हारां वाला मिल जाए मैनूं कल्ला, मैं फड़ लवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां। मैं रो रो सुनावां बीतियां। एक बार हाथ ऊपर कीजिए और उन्हें याद कीजिए। तेरे पिच्छे छड्डियां मैं जग दियां रीतां, तेरे पिच्छे छड्डियां मैं जग दियां रीतां। तेरे पिच्छे छड्डियां मैं जग दियां रीतां, तेरे पिच्छे छड्डियां मैं जग दियां रीतां। तेरे नाल पा लेइयां गूढ़ियां परीतां, तेरे नाल पा लेइयां गूढ़ियां परीतां। तेरे नाल ला लेइयां गूढ़ियां परीतां, तेरे नाल पा लेइयां गूढ़ियां परीतां। तेरे पिच्छे छड्डियां मैं जग दियां रीतां, तेरे पिच्छे छड्डियां मैं जग दियां रीतां। तेरे नाल ला लेइयां गूढ़ियां परीतां, तेरे नाल ला लेइयां गूढ़ियां परीतां। हुण तुइयों मेरा हल्ला, मैं फड़ लेवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां। हारां वाला मिल जावे मैनूं कल्ला, मैं फड़ लवां। अपने दिला दी गल्ल नहीं सुनाओ। मैं रो रो सुनावां बीतियां। गोरी बाला मिल जावे मैनूं कल्ला, मैं फड़ लेवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां। गोरी बाला मिल जावे मैनूं कल्ला, मैं फड़ लवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां। पीछे वाले हाथ ऊपर कीजिए। जग दियां लोकां छामां बहुत सताया, जग दियां लोकां छामां बहुत सताया। जग दियां लोकां प्यारी बहुत सताया, जग दियां लोकां छामां बहुत सताया। झट की जग दियां लोकां छामां बहुत सताया, जग देआं लोकां शा बहुत सताया। छड्ड झूठी दुनिया नू प्यार में तां पाया। छड्ड झूठी दुनिया में प्यार पाया। की छड्ड झूठी दुनिया नू प्यार में तां पाया। छड्ड झूठी दुनिया नू प्यार में तां पाया। रोग ला लिया बल्ला, मैं फड़ लेवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां। मारा बाला मिल जावे मैनू कल्ला, मैं फड़ लेवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां। गोरी बाला मिल जावे मैनू कल्ला, मैं फड़ लेवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां। गोरी बाला मिल जावे मैनू कल्ला, मैं फड़ लेवां पल्ला, मैं रो रो सुनावां बीतियां। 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 तो बंधुओं, भगवान ने ध्रुव से कहा कि आंखें खोलना। जैसे ही आंखें खुली तो ध्रुव ने आगे भगवान को पाया। ध्रुव जोर जोर से रोने लगे। भगवान ध्रुव के सामने बैठ गए। चापी मारी भगवान बैठे हैं। अब ध्रुव दौड़ कर भगवान की ओर आने लगे। भगवान ने कहा, ना, रुक जाओ। ध्रुव गोदी च बैठन लगा ना, भगवान ने रोकी दिया, नहीं। अब ध्रुव ने हाथ जोड़कर कहा, क्यों? कहा, मेरी मर्जी, नहीं बैठने दूंगा। ध्रुव रोने लगे। भगवान ने कहा, तू जहां नहीं, तू जहां बैठेगा, तू इत्थै नहीं, तू इत्थै बैठेगा, इत्थै। भगवान आखदे, भक्त मेरे सिरा दा ताज होंदी। जोरियै ध्रुव भगवान दे गले कन्नै लग्गी। भगवान जि'यां इक मां अपने बच्चे गी मुच्चियां लांदी ना, भगवान इ'यां ध्रुव दियां मुच्चियां लै दे, गले कन्नै ला दे। ध्रुव, मी चिर ते निं होई गेआ ज्यादा, मी आने च देरी ते निं होई? पर ध्रुव दी हर इक तृष्णा मिटी दी है। भगवान ने ध्रुव गी आख्या, मंग जो मंगना, जो चाहिदा मंग। अब ध्रुव ने कहा, हे भगवान, हे गोविंद, मुझे कुछ भी नहीं चाहिए, कक्ख नहीं चाहिए। मंगना कुले तकर ऐ, जुल्ले तकर लगन नहीं लगदी। मंगदा बंदा कुले तकर ऐ, जुल्ले भगवान कन्नै प्रेम नहीं होई जंदा। अपने प्रेमी कोला कदें मंगेआ नहीं जंदा। जिसी बंदा चांहदा होऐ, जिसलै भगवान कन्नै प्रेम होई जा, फिर बंदा मंगदा थोड़े ऐ, फिर ते बंदा लुटांदा ऐ, लुटांदा ऐ, है ना? अपना आप भी बंदा लुटाई ओड़दा, अपना आप। मैं आखेआ ना कि मां राधिका और भगवान दा 100 वर्ष दा वियोग हा, 100 वर्ष दा। 100 वर्ष मिलेआ नहीं, पर नहीं मिलिया, क्या प्यार घट होई गेआ? ना। जे प्यार आत्मा दा होआ ना, हां, शरीरिक होवे, ओह् घटी जाग, पर जे आत्मा दा प्यार होग ना दिलों, ओह् कदें घटी गै नहीं सकदा। इन्ने तकर नहीं बंदा भुल्ली सकदा जिन्ने तकर बंदा मरी नहीं जा। बंधुओं, ध्रुव ने भगवान को इतना चाह लिया था, अब कोई मांगने की अभिलाषा ही नहीं थी। जिसलै भगवान मिली गे, उसलै अभिलाषा खत्म होई जंदी। अजें तकर तुस अगर मंगा दे ओ, रोज मंगा दे ओ, तो सोची लैओ, अजें भगवान दे भक्ति दी गिनती च बी नहीं अस। भक्त बनना ते बड़ी दूरै दी गल्ल ऐ, गिनती च बी नहीं। जिस दिन तुस मंगने कोला हटी गे, जिस दिन तुंदे दिला च आया कि सिर्फ भगवान चाहिए, बस इक लक्ष्य बनी गेआ कि सिर्फ भगवान दे मिलना। जे रुट्टी बनानी ऐ तां बी उसी चेते करना ऐ, जे ब्हारी मारनी ऐ तां बी एह्दे भजन सुनने न, जे सोना ऐ तां बी उसी सुनदे सुनदे सोना ऐ, ते जे जागना ऐ ते फोन जि'यां गै टाइम दिक्खने बास्तै फोन ऑन कीता ते वॉलपेपर पर पैह्लें ओह्दे दर्शन करियै मत्थे कन्नै लाइयै फिर अगला कम्म करना। हर इक क्रिया च भगवान होवे, हर इक क्रिया च। जिसलै रुट्टी बनाचै, कोल भगवान दे भजन लग्गे दे होन, कथा लग्गी दी होऐ, ते ध्यान उद्धर होऐ, फुलका बनांदे रौह्चै, ध्यान उद्धर होऐ। जि'यां गोपियां मटका उप्पर मटका उप्पर मटका उप्पर मटका, इन्ने मटके होंदे हे, पर गोपियां आराम कन्नै चलदियां हां, पर मटके डिगदे हैनी हे। क्यों? क्योंकि ध्यान जेह्ड़ा इक साइड होंदा हा, कुद्धर? सिर्फ भगवान आह्ली साइड। कि कुद्धर होङन, इद्धरों आ दे होङन, इद्धरों आ दे होङन। इ'यां गै रुट्टी बनाचै, फुलका सुट्टचै, पर ध्यान कथा दा, भजन यार। दूआ फुलका बारी मारचै, बस भगवान दे भजन लाए दे होन। कोई बी कम्म करचै, भगवान दी कदर रक्खी लैचै, फिर उ'ऐ रुट्टी प्रसाद बनी जानी, फिर उ'ऐ बारी मारना तुं'दा तप बनी जाना। तप। भगवान, जिस चीज बिच भगवान दी बलाई लगी होनी, उ'ऐ भक्ति बनी जानी। एह् चेता रक्खियो, जिस चीज बिच बी भगवान दी बलाई लगी हो, उ'ऐ भक्ति ऐ। भक्ति केह् ऐ? उसी याद करना भक्ति केह् ऐ? ओह्दी याद बिच मरना, उ'ऐ भक्ति ऐ। तो बंधुओ, ध्रुव से भगवान ने कहा, "ध्रुव, कुछ मांगो, जो चाहिए, अज्ज जो चाहिए मंगी लै।" अब ध्रुव भगवान के हृदय के साथ लगे थे, कहा, "भगवान, मुझे कुछ नहीं चाहिए।" इ'यां हिरदे कन्नै लग्गे दे, भगवान दी पकड़े दा, चंबड़े दे कन्नै छोटे हारे ध्रुव, इ'यां जि'यां बच्चा अपनी मां कन्नै चंबड़दा नी, इ'यां लग्गे दे ते आखा दे, "ना, मिगी कक्ख नहीं चाहिदा।" इत्थूं गै दिक्खा दे इ'यां करियै। भगवान ने कहा, "जो चाहिए मांग।" भगवान ने आखेआ, "ठीक ऐ, मैं अपनी मर्जी कन्नै इक ध्रुव लोक पैदा करी ओड़ना। तेरे वास्तै इक ध्रुव लोक दी त्यारी होई दी ऐ। जिन्ने तकर तेरा मन ऐ, तू इस धरती पर रौह्। जिसलै तुगी लग्गग कि हून मैं ध्रुव लोक च आना ऐ, अपनी मर्जी कन्नै जिसलै तेरा मन होग, उसलै आई जाएगा, जिसलै तेरा मन होग।" बंधुओ, ध्रुव को भगवान के दर्शन हुए। नारद जी ने उत्तानपाद से जाकर कहा कि मड़ा, जिसी धक्के मारियै कड्ढेआ हा ना, जिसी आखेआ हा कि जे मेरी अपने पिता दी गोदी च बैठना, पैह्लें मेरी कोख चा जन्म लै, उस नारायण दी आख, जा, ओह् नारायण दी गोदी च बैठी आई ऐ, ओह्दे दर्शन कर। तेरे सत्त कुल अगले तरी नी, सत्त पिछले तरी नी, पता नहीं किन्ने तरने, पता नहीं किन्ने तरने। अगर ओह् मां खिच्चियै नेईं छंडियै मारदी, ते अज्ज साढ़े जीवन च बदलाव कुत्थों आना हा? अज्ज असें कुत्थै ते बैठियै ध्रुव दी कथा सुननी ही? दिक्खो, कुत्थों गल्ल चली ते अज्ज अस सुना दे आं। जुग बीती गे, जुग, पर कथा उ'ऐ ध्रुव दी, ओह् बदली नेईं, कथा उ'ऐ। अब ध्रुव वापस गए, पिता ने ढोल नगाड़ों के साथ स्वागत किया। दोए मामां खलोती दियां, पर इक दा गर्दन इ'यां ऐ ते दूए दी इ'यां। 5 मिंट बस। इक दी इ'यां गर्दन, दूए दी इ'यां ऐ। एह्दी बी इक दी इ'यां कैह्ली, जिन्नै खिच्चियै मारेआ, ते दूए दी इ'यां कैह्ली, ओह्दा पुत्तर भगवान दी प्राप्ति करी आया। पर ध्रुव ने कु'दे पैरें हत्थ लाया? जिस मां ने धक्का मारेआ हा, ओह्दे पैरें हत्थ लाया कि मां, अगर तूं नेईं गल्ल मारदी मिगी, गल्ल आखी दी हैनी भुलदी, फट्ट लग्गे दा भुल्ली जंदा। फट्ट लग्गे दा होंदा, दो बंदे में गले मिलदे दिक्खे, पर जेह्ड़ी गल्ल होंदी नी, ओह् हैनी भुलदी। तां करियै ऐसा शब्द मूंहा चा कड्ढना, जिन्ना मर्जी गुस्सा होवै, 2 मिंट दा गुस्सा होंदा ऐ, पर ओह् 2 मिंट दा गुस्सा केईं पीढ़ियां बर्बाद करी ओड़दा। पीढ़ी दर पीढ़ी लड़ाइयां चलदियां आंदियां, इक दूए कन्नै बोलदे गै नेईं, सिर्फ 2 मिंट दा गुस्सा। 2 मिंट कौड़ा घुट्ट भरी लैना बस, उस समें जेह्ड़ा जित्ती गेआ नी, ओह् जग जित्ती गेआ। सुन लैना, कोई गल्ल नहीं, कोई आखदा ऐ, मंदे बोल बोला दा ऐ, ते भगवान दी सनाई ओड़ना इ'यां, "भगवान मेरे, तुस सखाओ, तुस दिक्खी लैओ, जो तुसें चंगा लगदा बस, मैं कुसै गी बदले कक्ख नहीं आखना।" ध्रुव ने मां को चरणों को हाथ लगाया, "हे मैया, अगर आप मुझे ताना नहीं देती, खींचती नहीं, तो मैं कहाँ भगवत प्राप्ति करता?" पिता ने ध्रुव दी राज देई ओड़ेआ सारा। पैह्ले पुत्तर कोला खोइयै सारा ध्रुव गी देई ओड़ेआ, पर ध्रुव ने अद्धा राज उत्तम गी दित्ता, अद्धा अपने कोल रक्खेआ। जेह्ड़े बुद्धिमान जीव होंदे, जेह्ड़े बड्डे होंदे, ओह् केह् करदे? ओह् अद्ध करदे, आपूं भामें मार लग्गी जा, पर दूए मार निं लग्गन दिंदे। फिर ओह्दे बाद च उत्तम दा कुतै यक्षें कन्नै युद्ध होएआ, एह्दा बध होई गेआ उत्तम दा। जिसलै यक्षें उत्तम दा बध कीता ते ध्रुव दी लग्गा कि मेरे भ्राऽ गी मारेआ, ध्रुव उं'दे कन्नै युद्ध करन चली गेआ। बड़ा भयंकर युद्ध होएआ। लास्ट पर सनांदे कि ना ध्रुव हारा दा हा, ना एह् हारा दे हे। लास्ट पर दोनें ब्रह्मास्त्र कड्ढे, इक दूए लगे मारन। जिसलै लगे मारन ते बश्कार ब्रह्मा जी प्रगट होई गे। आखेआ, "ध्रुव, तू भगवान दे दर्शन कीते, तेरा गुस्सा तां बी निं मरेआ? भगवान दी गोदी च बैठी आए, तुगी गुस्सा कि'यां आई सकदा ऐ?" ध्रुव ने वहीं पे तीर कमान छोड़ा, "हे ब्रह्मा जी, हाँ, मैं ते भुल्ली गेदा हा, मिगी भगवान दे दर्शन होए, पर गुस्सा क्यों नहीं मरेआ?" हे ध्रुव, तू भगवान दे दर्शन ते कीते, पर संतें दा संग नहीं कीता। उन ध्रुव ने सोचेआ कि जे मैं इत्थै रेहा ते मेरे कोला पाप होने। उसी क्षण भगवान को याद किया, "हे भगवान, मैं आना चाहता हूँ।" तो बंधुओ, मृत्यु देवी ने सिर झुकाया, जेह्ड़ी मौत नी मौत, इसी बुलाया कि आ, हून मैं जाने आह्ला। मौता गी आपूं बुलाया, सनांदे मृत्यु देवी ने सिर झुकाया। एह् मृत्यु देवी ना जेह्ड़ी मौत ऐ, निंद्रा देवी, एह् देवियां न। कनेहा साढ़ा विशाल धर्म ऐ। मृत्यु गी बी देवी आखदा, निंद्रा गी बी देवी आखदा। जे कोई पत्थर पर लकीर बज्जी दी होऐ, उसी शिव जी भगवान आखदा। जे कोई बड़ वृक्ष लब्भी जा, उसी ब्रह्मा जी आखदा। हैं? जे कोई शेरा दी फोटो दिक्खी लैचे ते माता रानी दा चेता आई जंदा। जे मोर दिक्खी लैचे, भगवान श्री कृष्ण दा चेता आई जंदा। कनेहा साढ़ा धर्म ऐ। हैं? इत्थै कण कण च भगवान दस्से दे, कण कण च। मृत्यु देवी ने सिर झुकाया, ध्रुव ने पैर रखेआ, "बांस पकड़ लैओ, बांस पकड़ लैओ, पकड़ लैओ, हत्थें कन्नै पकड़ लैओ।" मृत्यु देवी ने सिर झुकाया, ध्रुव भगवान दे धाम गे। हून अगली चर्चा जेह्ड़ी ऐ, ओह् कल फिर कथा उस टाइम शुरू होनी। आओ, हून लास्ट भजन गाइयै, फिर ओह्दे बाद आरती आह्ले पंडित जी होर अग्गें आई जान, फिर आरती ऐ। बोलिए बाल कृष्ण लाल की जय।